साधन सब संत जना, अनंत कोटि जन सार। जिनकी पद रज परसता, हंसा उतर जाए पार। सद्गुरुनाथ महाराज की जय। जय बोलो सेवालाल महाराज की जय। भरोसा न माहो। कबीरा, जब हम पैदा हुए जग हंसे हम रोए, अब ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोए। जग रोए। कोनी काई विठ्ठल भाऊ? हा, हा। कोण के दिने? हा। याजसाठी केला शेवटचा दिवस गोडवा। कोनी काई? हा। मनक्या जन्मेती तो मरे ताणी नी। वा, वा। धडपड करच, कष्ट करच, उद्योग करच, धंदो करच, नोकरी करच। हा, हा। भक्ती सुद्धा करच। हा। शेवटेरो दन ओर गोड वेई चाय। शेवटेर दन। आज हमारी याडी, हा, हमारी दादी, हा, एनोर आजेर दन खरोखरच मिठो वेगोच। बरोबर। कोनी काई? खरोच शेवटेर दन। हा। भाग्यवंताच्या घरी रे भजन पूजन। त्याची वाट पाहे रघुनंदन। कोनी काई? हा। मनक्यान जगेर माई सारी मळच मित्र। वा, वा। पण ए सोनं मळ जाय रे, चांदी मळ जाय, हिरा मळ जाय, चांदी मळ जाय। ओ भाई मळ जाय, बियातोला बंगला न गाडी। आओ, मळ गोरी बाप न याडी। आओ, हो, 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 हो। हा। 30,000 रो। हा। मार्केटेम जाव तम, सनारेर दुकानेम सोनं मळच, सोनं मळच। हिरा बी मळच, मोती बी मळच, हा, हा। गाडी बी बांध मळच आणि बंगला बी बांधतो आवच। सारी मळ जावच जगे माई रे। अन दुसरी वात आजी। हा। हर वस्तू मळच। हा, हा। विठ्ठल भाऊ। हा। एखादी टांडरी जर चलेगी तो दुसरी मळच। दुसरी मळ जावच। पण बाप याडी मळच का? याडी बाप मळ। ए सोनं मळ जाय रे, चांदी मळ जाय। ए भाई, हिरा मळ जाय, मोती मळ जाय। ए आई, मळ गोरी बाप रे। हमारे डोकरा। डोकरा। म्हणजे हमारे सुदाम भाऊ। हा, हा। डॉक्टर। हा। एनोरे तेरवीर टेमेन हम आत वेते ते। वा, वा। हा, नामदेव भाऊ। हा। हमारे गोपीरे पिताजी। पिताजी। जना वो कार्यक्रमेम हम आत वेते ते। हा, हा। आज बेटा तो छेनी। छेनी, छेनी। पण पोतो दादीरो कार्य कररो छ। नसीब चावच रे। कोनी काई? दादी दादारो काम करे सुद्धा नसीब चावच। याडी बापेर सेवा करे छ। हा। आणि वो गोपीचंद हमारो। हा। दादीर सेवा कररो छ। वा, वा, वा। ठाऊ पिता प्रेमराज कौरी दोई भिया सावती 21 रुपया बहुमान आहे तो धन्यवाद। कोनी काई? 9 महिना 9 दन पेटे मगाई आणि नाही। हा, हा। नऊ नाडीरो दूध पराई फुले। नऊ नाडीरो दूध पराई रे, खूप काबाड कष्ट। कोनी काई? फुले नाही वगाई। हा। कोनी काई? एखादी फुलेन कधी धक्को लगा दिने तो कोमला जावच। वा। करताने ओ याडीरी किंमत। काई नाम केला? अर्जुन मांगू चव्हाण, लिहा तांडा, हमारे डोकरी याडीरो पोतो जमाई का? जमाई, एनोर साथ 51 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। आओ। वा, वा, वा। बाप कट कीधो धन कमायो, झाड़ा सिखायो। ए वा, वा, वा। खूप नानकाती मोटो बनायो, आया करायो। ओनोर कष्टेरी किंमत दोन कराया, जोरे मारा। वा, वा, वा। ए भाई। हा, हा। हो, हो, हो। बाप कष्ट कीधो, धन कमायो, शाळा शिकायो। खूप काबाड कष्ट। नानका मोटो बनायो, वाया करायो। हा, हा। हमारे गोपीचंद भाऊ रे। बरोबर। दादीर पुण्य आणि बापेर कमाई। वा, वा। आज खरोखर फुले नाहीच। फुले नाहीच। कोनी काई? करताने हमारे मच्छिंद्र भाऊ एनोर सावती 11 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। वतराज कोनी? ए बापे माये सरीकी मया छेनी, बापे सरीकी दया। ए भाई, मेरे सरीको प्रेम छेनी जगे माई भिया। ए राखी जवानी नू तो दाटी दाटी, ए सोने माता। कोनी काई? माये सरीक मया छेनी, बापे सरीक दया छेनी। एने सरीक गाईरो प्रेम छ, याडीरो प्रेम छ। कोनी काई? कोनी काई? हा। हा। भेने सरीको प्रेम जगेर माई छेनी करतानी। हा। सोना भाऊ चव्हाण। हा। काईच? मोराड आणि राजू भाऊ राठोड, जंगला तांडा, हे दोई सावती 21 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। ए सोना माळे जाय, माळे जाय। हा, हा, हा। ए भाई, भाई। हो, मारू हजारी चव्हाण। वारकरी येनोर सामती 21 रुपया बहुमान आयच, धन्यवाद। मीराबाई अर्जुन चव्हाण, हमारे डोकरी याडीरी छोरी, ए भेने सामती 21 रुपया बहुमान आयच, धन्यवाद। वतराज कोनी? हा। विठ्ठल भिया। हा, हा। वनज के दिने, हा। ए सारी जागेन पुंजो याडी माते मत भूलजो। हा, हा, हा। हे बुढापणेम सेवा करजो, फजिती मत वे दीजो। हा, हा। शेवटेरे ऊपर आशीर्वाद दे जाए, सोरो। हा, हा, हा। वा रे भाई वा। हो, हो, हो। कोनी काई? हा, हा। वनज के दिने सारी जगे भुलजो, सारी देवी देवतानी भूल गे तो चालिए। याडी बापेन मत भुलजो। कोनी काई विठ्ठल भिया? जबर कष्ट किदे छ रे तमार वासू। कोनी काई? हा। हा, बुढापणेम सेवा करजो, फजिती मत वे दीजो। वा, वा, वा। शेवटेर ऊपर आशीर्वाद दे जाए, आशीर्वाद। ए सतसंगत में लाभ घणेरा। कोटी दुःख जवरासी फेरा। सतसंगत में लाभ घणेरा। हा। सांडू आनंदा, डोकरीरो भाई येनोर सामती 11 रुपया बहुमान आयच, धन्यवाद। भिवसंग रत्ना आडे, गोदरी तांडा येनोर सामती 21 रुपया बहुमान आयच, धन्यवाद। कोनी काई? हा। कोनी के दिने सत्संगत में लाभ घणेरा, जलम जलम का मिटे अंधेरा। जलम जलम का मिटे अंधेरा। ये जीवनेर माई। हा। अज्ञानेर अंधारो मिटायरी वेतो। कोनी काई? हा। एर सारू सत्संगत में लाभ घणेरा। संतेर संगत लाभ घणेरा। जीवेर 84 जर चुकायेर विय, हा। तो एर सारू एकच उपाय छ। हा। सत्संगत में लाभ घणेरा। हा, हा, हा। हा, भाई वा। ब्रह्मा वेगो, वेगो जीवा, भूलतानी भेटगो मुळस बावा। करतो हिंडरो हावा हावा, मालम छेनी संसारो मूळ ठावा। लिदो कोनी खरो आधार निरा, सतसंगत में लाभ घणेरा। ए भाई, जलम जलम का मिटे अंधेरा। हा, हा। ब्रह्म वेतो वेगो जीव, भूलताणी भेटगो मूळ स्वभाव। हा, हा। मालम छेनी संसारो मूळ ठाव, करतो हिंड हावा हाव। हावा हाव। पकडो कोनी खरो आधार। हा। जे खरो आधार जावछ, जे आधार कोनी पकडो। वो कोनी पकडो। हमारे, हा, विठ्ठल भाऊ के लागे। हा। गुरु बिना ज्ञान कळेनी का? कळेनी गुरु बिना। कोनी काई? बाकी सारी कळच। हा। ए सत्संगत में लाभ घणेरा। हा, हा। बार बार। चालो भिया तम पखो विचार। सतगुरु रो आधार, जना कळिया ए आत्मारो सारा। आलो करो आधार नीरा, सतसंगत के लाभ घणेरा। जलम जलम। हा। आसो जन्म मळेनी बार बार। बार बार। करलो भिया पको विचार। हा, हा। सद्गुरु रो लेलो आधार। सद्गुरु रो लेलो आधार। जना कळिये आत्मारो सार। वा, वा, वा। म कोण छू, म कतेती आये, मन कत जायेर छ। कत जायेर छ। अनेक बाट कोनी जाणे। जाने का घाट कौन, जीव कौन, शिव का स्वरूप कौन? वाह, वाह। ब्रह्म कौन, ब्रह्म की कपाट कौन, सपन में जागे कौन, देह लेके भागे कौन? कौन भागे? कौन किसमें समाया है? हाँ, हाँ। कहे निपट निरंजन स्वामी, इतना नहीं जानता तो फिर जन्म काहे को लिया है? काहे को लिया है? वाह रे वाह, वाह। बडे भागेती मळो समोसो, आत्मारो तम ज्ञान सीखो। आत्मा माई परमात्मान वळखो, नी तो अंग छ काळेरो धोखो। अन संतेरो इशारा निरा। बडे भागेती मळो छ मोको। आत्मारो ज्ञान सीखो। हा, हा। आत्मा माई रे परमात्मान वळखो। परमात्मान वळखो। काळेर धोको। अंग काळेरो। कोणी काई करतानी सत्संगत मेला घरे। हा, हा, हा। जलम जलम का मिटे आवे। अरे भाई वाह। साधु संतेरे संगेम चालो। ए जीवनेरो करलो भलो। कोणी काई? ए मुखेती हरिरो नाम लेलो। अन 84 रो फेरा चुकालो। अरे करो या कोणी काई ये जीवनेर भलो करेर भियो। हा। तो संत महात्मारे संगतेम चालो। संतेर संगतेम चालो। कोणी काई? हा। ए मुखेती भगवानेर नाम लेलो। वा, वा, वा। आणि जीवेलार 84 रो जो रोग छ, ये 84 चुकालो। हा, हा। कोणी काई? हा। करतानी ना संत महात्मा केरेच। ए सत्संगत मेला घडेरा। हा, हा, हा। जन्म जन्म का। अरे भाई वाह। हो। करतानी संत महात्मा के दिने बीच रहो। हा। ए आछो जलम फेर मळेनी। तेन का कळेनी, आछो जलम फेर मळेनी। ए भिया तेन का कळेनी। हो, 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 हो। आछो जलम फेर मळेनी। डबल मळेनी रे बापू। मळेच काय विठ्ठल? हा, हा, येते ती जायला डबल। का कळेनी। हा, हा। पण काई सारी कळच आमेन। वा। पण ये जीवनेरो सार कळेनी। सार। ए आछो जलम फेर मळेनी। ए भिया तेन का कळेनी। आछो जलम फेर मळेनी। हा, हा, भिया तेन का कळेनी। 84 चुकताणी मानव जन्म मळो प्राणी, वेसनेम फसताणी हातेती किदो हानी। ए विचार येरो लेला मीरा, आछो जलम फेर मळेनी। हा, हा, आछो जलम फेर मळेनी। आओ, भिया तेन का। हो, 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 हो। कोणी काई? हा। कोणच केरेच मित्र हो। हा। आछो जलम जन्म फेर मळेनी भिया, तोन का कळेनी? का कळेनी? 84 चुकाताणी मनक्या जन्म मळो प्राणी। वा, वा, वा। व्यसनेर माई फसताणी हातेती किदे हाणी। नाश कर लिदे। कोनी काई? हा। ए व्यसनेर माई जीवन फसताणी। वा, वा। ए जीवनेर हाणी करेच। वा, वा। भगवान दयाळू तोरे आणो।